जय जितवाहन महाराज की जय। तो हम तीसरा भाग कह देली, अब चौथा भाग खिस्सा कहै छी जितवाहन महाराज के। अहाँ सब ई कथा जरूर सुनब। आश्विन मास रहे, अष्टमी के दिन रहे, तो ई कथा सुनबक चाही। हम चले छी जितवाहन के ओर। कथा कह एगो जितवाहन महाराज के। एकटा से कुम्हारिन रहे, तो वो कुम्हारिन से व्रत करे सब साल जितिया के। जब ओकरा अकिल ज्ञान तब से वो व्रत करे लागल, जितवाहन के व्रत करक। तो ओकरा खूब हरियाली फुरियाली पूत प्रात सब सुख संपत्ति बड़ा सुंदर भेल। तो वो कुम्हारनी से जितिया जे कैले रहे जितवाहन के व्रत, भरि दिन अपन काम धाम क के और पबनैतिन त रात के मुरझा के सुतिये रहैया। तो उ जाके अपन काम धाम कैलक, शाम में व्रत क के सुतल रहे घर में। और कुम्हारनी से सुत रहल अपन घरे। ओकर बेटा भरि दिन चाक चलेलक। ओहो चाक ओकर बेटा चलेलक ना, तो ओहो थाकल माकल रहे। रात भ गेल, उ की कैलक कुम्हारनी के बेटा से ओइ चाके पर सुत रहल। चाक पर जब सुत रहल तो एकटा गैर आयल, कहाँ से न कहाँ से, जंगल में से गैर आयल। तो वो आदमी के न देख सके छी गैर। वो कहलक गेल ओकरा चाकू उल्टावे। चाकू उल्टावे गेल, कहलक कि से मारिए देवे एकरा, हम बच्चा के। अपना मन में उतर जानवर रहे, ओकरा की पता जे ई कथी है, बस चाक के गेल जे उल्टावे। तो कुम्हारनी के बेटा से न जगल, अपन सुतल रहे, व्रत कैले रहे ओकर माँ जितवाहन के। वो गैर गेल फफिया फफिया के ओकरा ढूस से मारे। वो बेचारा थाकल रहे, नहीं जागल। जहन नहीं जागल ना, तो जितवाहन महाराज देखलखिन जे बाप रे, आई तो एकरा बेटा के तो खत्म क देते। 100 हाथी के बल एकटा गैर के होइ छै। तो उ की कलक से जितवाहन महाराज देखलखिन तो कहलखिन, आई ओकर माय से हमरा नाम के व्रत कैले छै जितवाहन के, हमरा नाम के व्रत धैले छै। आई जो ओकरा बेटा के जे हम मार देबै तो सब हमर व्रत तोड़ देते। गांव में कोई न करत, पृथ्वी में सब व्रत तोड़ देत। से ये 10 हाथी के 100 हाथी के बल एकरा हाथी के एके गो गैर के होइ छै, से ताई एकरा मार देते। से एहन न होते से हम मार न देवे। तो जितवाहन महाराज अपन शक्ति भक्ति से द क आ ओकरा से ओई गैर से खूब लड़के टायर देलक। आ जो ढूस लड़े चाक पर जे आई हम तोड़ देवे चाक के, आई बच्चा के मार देवे। तो जितवाहन महाराज हुनका रोआ के भगन न हो देलखिन। न हो देलखिन आ कलखिन की से वही गैर के बेलगा देलखिन। आ वो कुम्हारनी के बेटा पबनैतिन के बेटा जी गेल। तो जी गेल कैला, आप सुनियो ये कथा। तो उतर है जितवाहन के व्रत कैले। तो जितवाहन हुनका सहाय भेले, कहलक आई संकट से जरूर ओकरा पुत्र के बचावक चाही, जो ओकर माय बहुत कष्ट से व्रत रखले छे जितवाहन के। तो वो कहलखिन जे आई जे हम मर जते तो हमर व्रत सब तोड़ देत। तो जितवाहन हुनका औरदा देलखिन, हुनका बचा देलखिन, संकट मोड़ देलखिन, संकट से हुनका बचा देलखिन। केहन भारी संकट अलै, मह संकट से जितवाहन बचा देलखिन। तो उ बिहान भेले से ओकर मायो उठल, ओकर बेटो उठल। तो बेटा जे लास्ट में उठल तो देखलक हमरा ओकरा हाथी के ओकरा गैर के लड़ाई। तो उ कहलकै गे माय, तू घर में सुतल छले आ हमरा एहन भारी गैर आयला से हमरा चाक उल्टा देलक। आ ओहि पर सुतल छले, चाक उल्टा के हमरा मारे लागल, से हम बच गेली, न तो आई तो हम तोहर बेटा खत्मे भ जैतिए। तो माय कहे छी, बौआ मरबा केना?